Ki la ïaid ki khubor ba u don u nongsait aiñ na Pune uba la dawa jingpynshitom katkum ki kyndon aiñ ïa u all-rounder ka kynhun cricket ka ri India, u Hardik Pandya, halor ka nongrim jingkynnoh ba utei u rangïalehkai cricket um burom ïa ka lama ka ri India ha ka jinglehkmen ha ka sngi ba ka kynhun India ka la rah ïa ka nam lahduh jong ka lympung cricket ICC Men's T20 World Cup 2026 ha Narendra Modi Stadium ha Ahmedabad ha ka 8 tarik u Lber 2026. Une u nongïasaid aiñ uba tip kyrteng kum u Wajid Khan, uba la buh jingmudui ha Shivaji Nagar Police Station ha Pune bad kyntu ïa ki pulit ban mudui da ka ejahar ïa u Pandya. Katkum ka jingmudui, shibun tylli ki video kiba pyni jinglehkmen ka kynhun ïalehkai cricket jong ka ri India hadien ba ka la pynliem ïa ka New Zealand da 96 run. Bad kawei na pdeng kitei ki video la pyni ïa u Pandya uba kup ha ka met ïa ka lama India bad thiah syon ha syndah ka samla jong u, ka Mahika Sharma, ha ka rynsan sam trophy. U nongmudui u la ong ba katei ka jingleh u Pandya ka pyni ïa ka jingbym burom jong u ïa ka lama ka ri bad bynrap ba katkum ka Section 2 jong ka 1971 National Flag Act hap ban burom ïa ka lama ka ri. U la ong ba u Hardik Pandya u la thiah ha syndah ka samla da kaba kup ïa ka lama kaba long ka jingibeiñ. मेरा नाम एडवोकेट वाजिद खान, मैं पूना में बेस एक लॉयर हूँ और यहाँ पे जो T20 world cup आपने देखा होगा, तो उसका जीत का जो जश्न था, वो जश्न के अंदर हार्दिक पांड्या अपनी गर्लफ्रेंड के साथ एक जगह डांस कर रहे थे पूरी तरह और नेशनल फ्लैग जो था उनके पीठ पे बंधा हुआ था और नेशनल फ्लैग के साथ में वो उनकी गर्लफ्रेंड के साथ एक कोने में जाते हैं, स्टेज के कोने में जा रहे हैं और वहाँ वो नेशनल फ्लैग पहन के लेटे हुए हैं और वो भी अपनी गर्लफ्रेंड के साथ में उनसे बातें कर रहे हैं। वहाँ पे वो प्यार भरी बातें कर रहे हैं और दोनों एक दूसरे के काफ़ी करीब थे। तो राष्ट्रीय अपना जो नेशनल फ्लैग है, नेशनल फ्लैग का 1971 का जो कानून है, उसके सेक्शन 2 के अनुसार ये बात गलत है कि जो नेशनल फ्लैग है, उसकी गरिमा, उसकी प्रतिमा का जो आदर है, हमें वो रखना चाहिए। लेकिन हार्दिक पांड्या जीत की जश्न में इतने खो गए थे कि वो अपनी गर्लफ्रेंड के साथ वो नेशनल फ्लैग पहनकर सो रहे हैं और उनकी गर्लफ्रेंड से रोमांटिक भरी बातें कर रहे हैं। तो ये नेशनल फ्लैग का कहीं ना कहीं अवमान था। फिर मैंने इससे रिलेटेड शिवाजी नगर पुलिस स्टेशन के अंदर ये कंप्लेन दर्ज कराई और जब मैं ये कंप्लेन दर्ज कराने गया तो बेसिकली यही था कि घटना उधर हुई है, यहाँ कैसे क्या कंप्लेन। तो नेशनल फ्लैग ये पूरे राष्ट्र इंडिया का जो प्रतीक है वो नेशनल फ्लैग है और नेशनल फ्लैग पूरे इंडिया का है, तो हम कहीं भी कंप्लेन इससे रिलेटेड दाखिल कर सकते हैं। इस बेस पे मैंने शिवाजी नगर पुलिस स्टेशन के अंदर ये कंप्लेन दी। उन्होंने मेरी कंप्लेन जो है वो ली है, उसकी कॉपी भी मुझे उन्होंने दी है और देखते हैं आगे क्या होता है। आपने मांग क्या की है? मैंने मांग ये की है कि जो नेशनल फ्लैग का जो मैंने कानून के अंतर्गत ये दिया है तथा आईपीसी की जो धाराएं मैंने दी है, तो मैंने कहा है कि आपको उसके ऊपर लीगल एक्शन लेनी चाहिए। मेरी पूरी आपत्ति ये थी कि जो इंडिया का गौरव है, प्रतिमा है नेशनल फ्लैग, वो इधर बंधा हुआ है, ऐसे बंधा है जैसे कोई एक छपरी बांधता है, उस तरीके से उन्होंने उसको बांधा है। वो बांधने के बाद वो डांस करते करते अपनी गर्लफ्रेंड के साथ कोने में जा रहे हैं और वहाँ लेट रहे हैं और उससे रोमांटिक बातें कर रहे हैं और वो नेशनल फ्लैग नीचे है। ये अवमान है। पुलिस से मैंने एफआईआर की मांग की है, लेकिन जो सेक्शन है उस हिसाब से एफआईआर के चांसेस उसमें कम है, लेकिन कोर्ट में प्राइवेट केस दाखिल हो सकती है और उनके अगेंस्ट में लीगल एक्शन भी हो सकती है। Haba thied, peit bha ïa ki shap, ka shap plus F. Ka plus F? Ha ka bam ba ngi bam, duna kiei kiei kiba tei ïa ka met. Namar kata, haba thied u atta, u khaw, ka mluh, ka umphniang, ka dud, peit ïa ka shap plus F ha ka jingsop. Ïa ki nutrient kum ki vitamin bad ka iron la ai khyndiat bad da kaba thaw bha. Kam ktah ïa ka dur jong ki marbam, ka jingmad lane ka rukom shet ïa ki. Balei hi ban ai kita? Ka don kawei ka jingmyntoi ba kongsan. Ka koit ka khiah. Ka nutrition ba kham bha, ka jingim ba kham bha. Pyndonkam da ki marbam ba don ka shap plus F mynta ka sngi. La wanrah sha phi lyngba ka office jong Commissionerate of Food Safety, Meghalaya.